रहोगे तो सरकार आपका भला करेगा। कका, आय? सरकार काबर गा? हाँ, हाँ। भगवान भला नइ करही? भगवान ला कोन देखे हे बे? जेन हे तेन सरकार हमर बर भगवाने बरोबर हे। बिगाड़ दे चाहे बना दे, बोर दे चाहे उबार दे बे। सरकारे भगवान बरोबर हे। चार आना, आठ आना मिले बाबूजी। अबे कुंदरू। काय गा? चार आना, आठ आना बजार में चले बर बंद होगे बेटा। अरे। तोला मालूम नइ हे रे? हाँ, हाँ। आय? घर में बोरा दू बोरा सकलाय माढ़े हे। हाँ। किलो हिसाब में घलो बिकत नइ हे। अरे बेटा, थोड़ा ठोसलगहा मांग ना रे। 5 रुपया मांग, 10 रुपया मांग। 5 रुपया, 10 रुपया, 50 रुपया मिले माता राम। अबे कुंदरू। काय गा? तोर बाप घलो तोला 50 रुपया नइ दिही साले, 1 रुपया नइ मिलही। अरे बेटा, हाँ। लेवल में मांग बोले रे, लेवल में मांग। हाँ। हाँ। 2 रुपया, 5 रुपया मिले बाबूजी। ओ भैया जी। गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा, तुम एक पैसा दोगे, वो 10 लाख देगा। गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा, तुम एक पैसा दोगे, वो 10 लाख देगा। गरीबों की सुनो। अरे कुंदरू, काय कका? एको झन गिराहिक नइ दिखत का बेटा? नइ दिखत का। अरे देख रे, देख रे। हाँ? अइसन में तो हमर बिजनेस के भट्ठा बइठ जाही बे। अइसे? हाँ। हाँ। हाँ? वहाँ देख झन मेम साहब आवत, कइसे लगथे गा? मेम साहिब हे रे? हाँ। मेम साहिब हे ना? हाँ। त कुंदरू, हाँ। हमर भीख मांगे के स्टाइल ला बदलबो का बेटा? हाँ। बदलबो? बदलबो। त चल। चल। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना। अब यहाँ से कहाँ जाएं हम, तेरी बाहों में मर जाएं हम। तुझे देखा तो ये जाना सनम। अंधे गरीब सूरदास को 5 रुपया, 10 रुपया दे दो मेम साहब। ओ मैडम जी। अगर इस गरीब सूरदास को तुम 5-10 रुपया दोगे तो सरकार आपको भारत सुंदरी की उपाधि देगा। क्या देगा? भारत सुंदरी की उपाधि। क्यों रे सूरदास? आय? तुझे कैसे मालूम हाँ। कि मैं सुंदर हूँ? बड़ा अच्छा बात करथो मेम साहब। सुंदरता देखे बर कोनो आँखी के जरूरत पड़थे? वो तो दिल ही काफी है देखने के लिए। आह, का बाल है, ओए, ओए, ओए। का चाल है, ओहो। का गाल है, का होंठ है। तेरी प्यारी प्यारी सूरत को किसी की नजर ना लगे। चश्मे बद, चश्मे बद। वाह रे सूरदास, आय? तूने तो दिल ही खुश कर दिया। हो। ले, 10 रुपए। आय, बस 10 रुपया मैडम, अउ कुछु नइ देवव भाई। और क्या? दे दे प्यार दे, प्यार दे, प्यार दे, दे हमें प्यार दे। दे दे प्यार दे, प्यार दे, प्यार दे, दे हमें प्यार दे। दुनिया वाले कुछ भी समझें, मैं दीवानी। जहाँ जाएं तुझे पुकारें, आके प्रेम कराने, दे दे प्यार दे। ले, 100 रुपए। नॉटी बॉय। कूची, कूची, कूची। टाटा। बाय बाय। अबे कुंदरू, का तोर आय बाय शुरू होगे बे? ओ मोर बाय बाय करिस गा। चुप है, तोला बाय बाय करही रे, लइका जात ला। वो मोला करिस होही रे। ओ, तोला नइ दिखे गा, ओ मोला बाय बाय करिस रे। अरे आँखी नइ दिखे त का होगे बे? मैं फीलिंग ला समझथों ना रे। ते जहाँ लड़की देखे ना, ते तोर आय बाय शुरू हो जाथे। अउ कइसे? हैं? वो उकर घर डहार ला काबर देखत रहिथस? ककर घर डहार ला गा? वो डॉक्टर साहब के घर डहार ला बे। डॉक्टरीन भड़कत रहिसे, डॉक्टर मोर कन शिकायत करत रहिसे। कइसे? ए सूरदास, तेरा लड़का को समझा देना, मेरा घर कोती को देखता रहता है, अइसे कहे। काबर देखथस रे? ओला नइ देखों गा? हाँ, हाँ। उकर घर के आगू बोर्ड में लिखा है। का लिखा है? देखने का समय, हाँ, हाँ। सुबह 9 से शाम 5 बजे तक कहिके। हाँ। वही देखथों मैं यार। वइसन में तोर गलती नइ हे ता। अरे बेटा, हाँ? देखना हे त ओला देखे कर। कोन ला? अरे वो खुशबू टूरी ला बे। देखे नहीं, खुशबू कतना पढ़थे, हर साल पढ़थे, हर साल फर्स्ट आथे। ते हर साल फेल होथस साले। उही खुशबू ल देखथों, तेकर सेती फेल होथों गा। तोर देखे के नजरिया ठीक नइ हे रे। ना तोर पढ़ई लिखई में ध्यान हे, ना तोर बिजनेस में ध्यान हे। चल बे, बिजनेस में ध्यान दे। चल। गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा, तुम एक पैसा दोगे। अरे, का हो गे रे? काका, काका, हाँ। वो हवलदार एती आवत तइसे लगथे गा। हवलदार आवत हे? हाँ। अरे दादा रे, मर गे। अरे कुंदरू, हाँ। सब्बो पैसा चोर थैली में लुका बेटा। हाँ। अबे पैसा मन ला चोर थैली में लुका ना बे। हाँ। लुका, लुका, लुका। मर गे दाई। ए आसाराम बाबू, बचा लेबे। अबे लुका रे। हाँ, लुका रे। अरे कुंदरू। हाँ। बेटा, ए हवलदार ऊपर मन भरोसा नइ करना चाही। काबर गा? सब्बो पैसा रपोट के लेग जाही। अरे। चल, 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 चल। बिजनेस में लग जा, बिजनेस में। अच्छा, अच्छा, अच्छा। तुम ही मेरे दाई, भैया। तुम ही परिवार, तुम ही मेरे माता पिता, तुम ही पालनहार हो, तुम ही मेरे दाई। गरीब के सुनिए भैया। मिले दाई, मिले माँ। अच्छा बेटा सूरदास, हाँ? हमारे इलाके में आए हो बेटा, मजा उड़ा रहे हो, हाँ। लेकिन हमको कुछ नहीं दे रहे हो बे। भिखारी से भीख मांगे बर मोर ले बड़े भीख मंगा अउ कोन आ गे बे? अबे, हम हैं हवलदार शर्मा जी। अरे, अरे, शर्मा जी, शर्मा जी, नमस्ते शर्मा जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। पाँव पर बे, पाँव पर। बड़ा संस्कारी बच्चा है। का शर्मा जी, हाँ। आप बड़ा आवाज ला बदल बदल के बात करथव। हाँ। मैं कुकुर आगे कहत रहेंव। अरे, क्यों रे सूरदास? आय? मेरे इलाके में मांग रहे हो बेटा। हाँ, हाँ, हाँ। लेकिन हमको कुछ खिला पिला नहीं रहे हो यार। हाँ, त का खाहू शर्मा जी? हाँ, हाँ। दुबे जी खाहू, का चौबे जी खाहू? अरे, सब चलेगा यार। काका, आय? दुबे जी अउ चौबे जी काला कथे गा? नइ जानस रे? हाँ, हाँ। अरे बेटा, दू गोड़ के कुकरा ला दुबे जी कथे, अउ चार गोड़ के बोकरा ला चौबे जी कथे। हाँ, त दुबे जी अउ चौबे जी ला ई शर्मा जी खाही गा? ए, हम तो खाएंगे साले खा। अरे कुंदरू, ये काबर बोलत हे का? ए, बाबा, साले, खाने पीने के मामला में नहीं बोलना साले, बता दे। नहीं बोले शर्मा जी। हाँ, हाँ। 10 लाख दिया हूँ तब जाके साला ये वर्दी मिला है। और ये खाने पीने के मामला में बोल। नहीं बोले शर्मा जी, नहीं बोले, नहीं बोले। अरे सूरदास, आय? समझा दो बे अपने लड़के को। हाँ, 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 हाँ। अरे, ते काबर बोलथस बे? अरे उधर बे। अरे, थुथी मुथी। ते काबर बोलथस बे? जब दो बड़े आपस में बात कर रहे हो ना, तो नान्हे को बीच में नहीं बोलना चाहिए। हाँ। एकदम चुपचाप रहा बेटा, एकदम चुपचाप। ए शर्मा जी, हाँ? ओ लइका जात हे, एक दो बूंद बोल परथे। लइका जात हे त का मुड़ी मूत देगा बे? छत्ता लगा लो। वाह, ज्यादा बात करता है साला। नहीं, नहीं, नहीं। ए शर्मा जी, हाँ? आप ओकर बात में ध्यान झन दे करो। ये हमर कार्ड ला रखो। हाँ? कार्ड। अरे दादा रे, हाँ। सागर होटल का कार्ड, और वो भी 5 स्टार। हाँ, आप इहाँ जाहू, हाँ। आप ला जौन खाना हे, हाँ, हाँ, हाँ। जौन पीना हे, टोटा के आत ले पीहू। अच्छा। अउ पेट के फूटत ले खाहू रे भाई। अरे वाह। बैलेंस के चिंता भर झन करहू। वो क्यों रे सूरदास? ओ हमर खाता से कट जाही। अरे दादा रे, हैं? पेट के फूटत ले। फिर बोले। बोला बे। साले पेट के फूटत ले खाए, चाहे उछलत ले खाए बे। तेरे बाप का क्या जाता है? साले अब कोई दोबारा खाने पीने के मामला में बोला ना, 10 फीट गड्ढा खन के यहीं गड़िया दूंगा। दोबारा पैदा भी नहीं होगा साला। अरे सूरदास, हाँ, मोर बाप। समझा दे बे अपने लड़के को। हाँ, हाँ। हाँ, ते काबर बोलथस बे? शर्मा जी हे, खावन दे बेशरम टाइप। अबे! मतलब, एकदम चुपचाप रहे कर बता देथों मैं। बात के आड़ी मत काटे कर बता देथों। तेकर ले मैं वो खोरी टूरी लानथों ते बढ़िया हे गा। एक जगह बइठार दे रहा, तोर ले जादा भीख मांगथे साले। जान तो नाई लेबे, जान देबे त वो खोरी टूरी करेगा। अबे कक्कन में इमोशनल हो जाते हैं। अरे चुप रहे कर ना बेटा। हाँ। चुप रहे कर बाबू, चुप रहे कर। हाँ, हाँ। हाँ, हाँ, बड़े मन के बीच में ज्यादा नहीं बोले। हाँ। अउ जुबान पे लगाम दे, सेंटर फ्रेश खा। अब कोई दोबारा बोला ना साले, इतना मार मारूंगा, हाँ, हाँ। ना आगे से ऊँ निकलेगा, ना पीछे से पूँ। समझ गए अबे तू? हाँ मालिक। हाँ। तेरे कारण छोड़ रहा हूँ यार। अरे दादा रे। आय? सागर होटल। हाँ। क्यों रे सूरदास? ओए। तेरा सागर होटल वाले के साथ चिन्ह पहचान है क्या? हाँ। कैसे रे? अब का हे ना शर्मा जी, का हे कि मैं अउ सागर होटल वाले, हम दूनों झन एके संगरा भीख मांगत रहेन। अच्छा। अब भीख मांगत मांगत वो करोड़पति हो गे। हाँ, हाँ, हाँ। अउ हमन रोडेपति हन रे भाई। अब सब अपने अपने भाग्य की तो बात है यार सूरदास। कैसे शर्मा जी? मेरे की देख लो। हाँ, हाँ। 20 साल से हवलदार का हवलदार हूँ। हाँ, हाँ, हाँ। साला आज तक इंस्पेक्टर नहीं बन पाया भाई। त पेट के फूटत ले खाहूँ, कहाँ बनहूँ जी? अरे यार, ये गचका दे दिया, निकाल। पेट के फूटत ले खाए, चाहे उछरत ले खाए बे, तेरे बाप को क्या जाता है? बार बार साले खाने पीने का मामला बोलता है। अब कोई दोबारा बोला ना साले, पंखा में बांध के भंवारी घुमाऊंगा। नहीं बोले। बटन को भी बंद नहीं करूंगा। लाइन गोल हो जाएगा, वो बात अलग है। बच्चे। बात जब वो अबे! हाँ, नहीं बोले। अरे सूरदास, आय? समझाबे अपने लड़के को। ये साले, ये दारी ओकर बहुत ज्यादा हो गे। अब तो समझाओ नहीं साले। ए, मार साले। मोला छोड़ दो, शर्मा जी। ए, मोला छोड़ दो, सर। ए, काका। आय? मैं तो यहाँ नहीं होगा। अरे, तब वो भदौआ परी ते कोन हे बे? शर्मा जी। अरे, मरवाही साले का। ते काबर बोलथस बे? काबर बोलथस बे? साला अंधा होने का अच्छा फायदा उठाता है। एकदम चुपचाप रहकर बता देथों मैं। बिल्कुल भी चुपचाप, एकदम जुबान पे लगाम दे साले। ए शर्मा जी। चुप है। तू भी कम नहीं है साला। कुंदरू के चक्कर में हवलदार को गचका दिया। अरे नहीं, नहीं, वो भोरहा हो गे रहिस शर्मा जी। साले दिमाग खराब करके। अब का हे ना शर्मा जी? हाँ। का हे कि आप में हम में ज्यादा फर्क नहीं हे। कैसे बे? तेकर सेती हो जाथे। कैसे फर्क नहीं है? का हे कि आपो मन मांगथो, हमू मन मांगथन। फर्क अतके हे, आप मन मार मुसेट के दबका लगा के मांगथो, अउ हमन कल्लई करके मांगथन। साले भिखारी समझ लिया है मेरे को। हो सकता है। वाह, अटेंशन। ये ले। वाह, साले कॉमेडियन को देखते हो, बड़ा मजेदार आदमी है यार। ए, अटेंशन। ये ले। वाह। अरे सूरदास, आय? जा यार, हाँ। आज से तू मेरे इलाके में ना, हाँ। कहीं भी बिंदास भीख मांग सकता है। कहीं भी शर्मा जी? अरे कहीं भी यार, कहीं भी। कहीं भी। थाना में भी मांग सकते हैं का? अरे दादा। ए, गुरु। साले हम सबसे मांगते, तू हमसे मांगेगा बे? साले दिमाग खराब करके रख दिया। नहीं बोले दादा। भिखारी साला। अरे सूरदास, आय? समझा दे बे अपने लड़के को। अरे, ते काबर बोलथस बे? इधर मेरे बाप, इधर, इधर। अरे, ये मन उल्टी पट्टी होथे त मैं का कर सकथों का? भदौआ एला खाना रहिस, वो खा गे साले। हम का कर सकत हन एमे? मौका का फायदा उठा रहा है बेटा। नहीं, नहीं, शर्मा जी, वो भोरहा हो गे रहिस हे। हाँ। ते काबर बोलथस रे? हमर पास इलाका कमी हे बे? इलाका कमी हे हमर मन पास? नहीं, नहीं। पूरा राजनांदगांव इलाका हमर मन के बुकिंग हे ते। हाँ, वाह। कोंडगढ़ गांव से लेके पूरा अर्जुंदा पर्जुंदा दुरुग उरुग पूरा बुकिंग। आय? जेमेर खड़े होथन साले गुलाबी नोट में पीला नोट दिखना तय रहिथे ते। हाँ। हाँ, त चुपचाप रह का ना मोर बाप। हाँ। हमर पास इलाका कमी हे बे? नहीं हे ना। आय? त ये थाना मांगे जाबो? हाँ। जी छुट्टा मन कर। साले दिमाग खराब करके रख दिए साले। चुपचाप रह का बे। हाँ। एकदम चुपचाप रह का बेटा। हाँ। अब नहीं बोले शर्मा जी। बोलना भी नहीं चाहिए। हाँ, हाँ, बोलना नहीं। वो तेरे कारण छोड़ रहा हूँ सूरदास। हाँ, हाँ। लेकिन तू बड़ा मजेदार आदमी है यार। वाह, वाह, वाह। अटेंशन। साले दिल खुश कर देते हैं यार। हाँ, हाँ। जा यार, तेरे बाल बच्चे का भला हो। आय? बाल बच्चा? हाँ। हमार कहाँ बाल बच्चा साहेब? अरे? हमार तो बिहावे नहीं होय रे भाई। अरे तो हो जाएगा। हमार असन अंधरा कनवा सन कोन लड़की शादी करही साहेब? अरे तुम नहीं जानते रे सूरदास। आय? आजकल की ये लड़कियां ना, हाँ, हाँ। तुम्हारे जैसे अंधे कनवे को ही खोजते हैं बे। त तोर बहिनी देबे का साहब? बेसी लड़वाही साले। ए, कहाँ कबड्डी खेले चलिस? साला, इस अंधे की अपने बहिनी दूंगा बे? अंधे में मोर बाप। कुछ भी बोलता है साला। साला कुंदरू, अब कोई दोबारा बोला ना, साले कुटी कुटी काट दूंगा। कुटी कुटी झन काटबे दादा। क्यों बे? एके पीस हवे साले। हाँ। आँखियों से गोली मारूंगा साले को। आँखियों से गोली झन मारबे। क्यों बे? एक तो हमर आँखी दिखे नहीं। बाप बेटा कहूँ अंधरा हो जाबो, भीख कोन मांगही, तोर बेटी? साले बहुत चढ़ गए हो दोनों बाप बेटे। नहीं, नहीं, नहीं। चल रहा हूँ बेटा, बाद में बताऊंगा तुम लोगों को। हाँ। निकल। क्या बोला रे? नमस्ते बोलिस, नमस्ते। हाँ, हाँ, हाँ। शर्मा जी, ए शर्मा जी, आप कहत रहे हो कि मोर बिहाव हो जाही कहिके, त सही मोर बिहाव हो जाही का शर्मा जी? अरे कोशिश करके देखो यार। सही में? सही में। माँ कसम। माँ कसम। दाई कसम। दाई कसम। तोर बाई कसम। हाँ। साले नाजायज फायदा उठा रहे हो। नहीं, नहीं, नहीं। सही में। नहीं। बिल्कुल भी आवाज नहीं। का बीच बीच में भूकंप आय कस लगथे साला। इतना मारूंगा ना। मरोड़ा आगे तीसरे रखते थे। अबे कुंदरू, काय काका? कहाँ चल दे रहे बे? हैं? कहाँ चल दे? हवा करे लागे रहिस, हवा बुढ़ा गे रहों। अरे साले। वो पेड़ में चघ गे रहों। अरे, भूकंप आ गे रहिस का? तभे साले मोर ऊपर कोन बेंदरा चघ दे रहिस। अरे। अरे कुंदरू। हैं? हवलदार का कहत रहिस ते सुने यार? हाँ। ए, मोर बिहाव होही का? हाँ, मोर बिहाव होही। हाँ। तहन दू तीन झन लइका आही। आही। ओ लइका मन ला धर के, हाँ। ओकर दाई सुद्धा मैं गार्डन घुमाए लेगहूँ। हाँ। एक झन लइका ला ते धरे रहिबे। हाँ, हाँ। एक झन ला ओकर दाई धरे रही। हाँ। एक झन लइका ला मैं धरे रहूँ। हाँ। पापा पू कही। हाँ। तहन ओकर दाई धरा दूँ। हाँ। पढ़ाहूँ लिखाहूँ। हाँ। डॉक्टर बनाहूँ। हाँ। इंजीनियर बनाहूँ। बनाबे, बनाबे। इंस्पेक्टर बनाहूँ। इंस्पेक्टर। हाँ, हाँ, हाँ। इंस्पेक्टर ह नी बनों दादा। काबर गा? दुनिया भर के मनखे मन ओला गारी देथे। हाँ। नंगत के बखानथे। हाँ। ओला मैं हा मास्टर बनाहूँ। हाँ, तहन मोर पढ़ाही रे। हाँ, तहन तोर पढ़ाही बे। चुप। पांचवी पांच बार फेल होय ते पढ़ाही बे। हैं? अपन बुद्धि नाश करही हो। अरे कुंदरू, हाँ? त लड़की खोजे जाबो बेटा। हाँ, चल जाबो, चल जाबो। जाबो। अउ एकदम सुंदर वाला खोजबो। हाँ, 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 रुक, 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 रुक। ज्यादा सुंदर वाले नहीं खोजन। काबर का? ज्यादा सुंदर वाले खोजबो तहू का काम के? हाँ? आय? दुनिया भर के मनखे मन आँखी गड़िया के देखही। हाँ। मैं अंधरा आदमी, मैं तो देखे नहीं सकूं। अरे होगा। थोड़ा नॉर्मल टाइप के देखबो। नॉर्मल? ओ मेम साहेब आय ते कैसे रही रे? हाँ, वो अच्छा रही गा। है ना? नॉर्मल। तो हमार जतेक भी क्वार्टर हे, जेला भीख मांग मांग के बना हन। हाँ। अगर वो मेम साहेब कहूँ हो कहि दिही ना, हाँ, हाँ। वो में से एक क्वार्टर वो मेम साहेब के नाम कर देबो। हाँ। बनही? बनही। तो जाबो? चल। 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 तैं पहली नजर मा वो मोर मन मा समाए ना, मन होगे मतौना वो, माया के पिया ए ना, मोर आँखी चंदा रे। 1 रुपया, 2 रुपया। मिले माँ। ए कका। का होगे रे? कहाँ जात हन का? भीख मांगे बर तो जात हन का रे? आहा, लड़की खोजे जात हन मोर बाप। अच्छा, त कैसे होगे? तैं तो काय का? 1 रुपया, 2 रुपया। अरे, भीख मांग पर रहे हो का रे? ता? मने भीख नहीं मांगना है ना? ता? कैरेक्टर खराब हो जाही साले। ता? ता चल, ये दारी नहीं होय बेटा। नहीं होय ना। अब नहीं मांगों भीख। हाँ, चल। हाँ, चल, चल, चल। चल, चल। मैं निकला हूँ बदले, रस्ते पे, वो सड़क पर, एक मोड़ आया, मैं दिल छोड़ आया। एक मोड़ आया, मैं दिल छोड़ आया। गरीब के सुनइया देखइया, मिले माँ। ए काका! का होगे बे? कहाँ जात हन मोर बाप? लड़की खोजे बर तो जात हन का रे। त तोर काय का बार बार हाथ ला लमाए पड़थे? अरे यार, फेर भीख मांग पर रहे हो का रे? त? का करबे बाबू, बचपन से लेके आज तक भीखे मांगत हों रे। हाँ। खेले मुँहे निकल जाथे साले, आदत पर गे, आदत ल जानथस तो। हाँ। आके दत दत जथे साले ह। अब मत दतन दे। नहीं दते, अब नहीं दते। नहीं दते। हाँ, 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 बिल्कुल भी नहीं। तो चल, चल। चल। ले जाएंगे, ले जाएंगे। जाथन गा? हाँ, लड़की खोजे बर तो जावत हन कबे। त तोर काय गा, बार बार भीखे मांगथस? अरे यार, फेर भीख मांग परेंव का रे? त? मर लगे सर। का करबे कुंदरू? हाँ। घेरी भेरी औकाते म आ जाथों रे। कुंदरू, हाँ? छोड़ बेटा ये लड़की उड़की चक्कर ला रे। हाँ? कहाँ कहाँ वो हवलदार साहब आइस। हाँ। अउ हमला बिहाव के सपना देखा के चल दिस बाबू। हाँ। आदमी ला अपन औकाते में रहना चाहिए। हाँ। चल जाबो। हाँ? चल जाबो। कहाँ जाबो गा? भीख मांगे बर बे। यहाँ रात में तो कोन भीख दिही गा? अरे, रात होगे ना। हाँ। पता नहीं चलिस साले। अच्छा, तो कैसे करबो? एक काम करथन। हाँ। इंचे ना। हाँ। लहरगंगा वाले मन के प्रोग्राम होत हे। हाँ, तो कैसे करबो? चल देखे जावत, चल। हाँ, हाँ, हाँ। रुक, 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 रुक। कभी कभी ते साले दिल जलाए वाले बात करथस। मैं अंधरा आदमी कैसे देखूं बे? त मैं देखहूं, ते सुनबे नहीं का? हाँ, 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 वैसन बन जाही भाई। हाँ। फेर देख दादा, हाँ। बने सही जगह में लेके बैठारबे। आय? वो दिन फेर काकर प्रोग्राम देखाय लेगथों काका कहिके लेग गे। मोला कदे मेर बैठार दे, ते भगा गे साले। प्रोग्राम खतम होइस तहन मैं गोल्लर के सींग ला धर के आत रहेंव। कुंदरू हे कहिके। भुकरिस त जानेंव, गोल्लर हे कहिके। त बने सही जगह में बैठाबे दादा। हाँ। हाँ, हाँ। चल जाबो। चल, चल। चल।